तो भैया पवन सिंह भी जौन बा नेता बनी हैं। जी हाँ, तैयारी पूरा कर लेल बाने और राजनीतिक पिच पे जल्द ही आप देखब एक विधायक के रूप में, एक सांसद के रूप में उ जौन हुई उ तो भविष्य बताई। लेकिन मतलब पवन सिंह अब पूरी तरह से तैयार कर लेल बाने खुद से कि हाँ भाई अब निरहुआ, रवि किशन, मनोज तिवारी की तरह अब वो राजनीतिक पिच पे उतरी हैं। एक्टिंग के साथ साथ होला ना कि एक्टर से लेके जौन राजनेता तक के सफर लो तय करे वाला लोग, उहे अब पवन सिंह भी तय कल चाहतने। आ कहल जाता कि आरा से पवन सिंह चुनाव लड़ सके ने। अब है एगो इंटरव्यू एगो बड़ न्यूज चैनल के दिए ना पवन सिंह, जेमें वो गर्दा उड़ा के सीधे कहना कि बिल्कुल वो चुनाव लड़े खातिर तैयार बने। वो करीब पहले बीजेपी की कई गो बड़ नेता लोग के साथ है, नितिन गडकरी जैसा नेता लोग के साथ है, उनकर तस्वीर भी अब सामने आ गई बा। एक बात से अब मानल जाए लगल बा कि जल्द ही आप लोग रवि किशन, मनोज तिवारी, निरहुआ की तरह पवन सिंह के भी संसद में देखा।